तै के फायदा? भगवान ने जो लिख राख्या है, वो तो बण कर रहवै अपनी किस्मत में। संभाल अपना अपना। के बात होगी माई की बेटी, क्यों रोण लाग रही है? के करूं महाराज, मेरी तो किस्मत में ऊपर आले ने रोणा ही लिख दिया। कुछ समझ में ना आ रहा, के करूं, कित जाऊं? जड़े जाए ते मेरे पाप कटे, मेरी किस्मत सुधर जाएगी। कोई रास्ता ना दिखता। न्यू क्यां तै बोले माई, कौन है तू अर कित तै आई है? महाराज, इसे गाम की बहू हूँ मैं तो। ना बेरा कौन से पापां का यो फल मिल रहा है। शालू, राम राम पंडित जी। खड़ी हो, बुरा मत मानियो, उसका संतुलन बिगड़ रहा है थोड़ा दिमाग का, और किमे बात कोनी। खड़ी हो तू। कोना जाणा मन्ने कित्ते। पागल हो रही है के? हाँ, हो रही हूँ मैं पागल। कित लेके जावेगा उस नरक में? मन्ने ना जाणा उस घर में, खाण ना आवे वो घर मन्ने। कपिल, बैठ भाई, पूरी बात बता पहले, बात के है? के बताऊं महाराज जी, घरां छोटी मोटी बात हो जा है, ये लुगाई अपने मन पे बात ले ले हैं। छोटी मोटी बात? जो मेरे गेल हो रही है, वो छोटी मोटी बात है के? आपने बेरा महाराज जी, तीन हेट हो ली, माँ बणने की आस ले हूँ। माँ बणते वो आस, वो आस का चिराग बुझ जा अर मेरे हाथ में आ जाए। हर बार मैं सोचूं, अगली बार तो भगवान मेरी पूरी पाटी झोली भरेगा। वा भी मेरी एक आस है। भगवान जाणे मन्ने कुणसा पाप करा था, जिसका कारण मन्ने माँ बणन का सौभाग्य ना मिल रहा। या तो छोटी बात कोना भाई, डॉक्टर तै नहीं दिखाई माई की बेटी फिर? महाराज जी, बढ़िया बढ़िया डॉक्टर कै दिखा ली, सारे नॉर्मल रिपोर्ट बतावैं हैं, फिर भी संतान की प्राप्ति नहीं हो रही। मेजड़ माँ। आँख बंद करो भाई। इन्ने उड़े उड़े तार दियो। हाँ, ठीक है। के बात माँ, छोरी का ब्याह है के, जो इतनी तैयारी होण लाग रही है? तन्ने बेरा तो सारा है, क्यों कचोद मारण आया करे? किसका ब्याह है? कपिल का ब्याह है। तो मन्ने भी बेरा है, कपिल का ब्याह है। और के जरूरत है इसका ब्याह करण की? मेरी तो या चीज कोनी समझ में आ रही। तन्ने नू भी बेरा, मेरे हाथ बंध रहे हैं, ठीक? तेरे बाप मरे पाछे ना, के हो रहा है घर में, सारी संदीप की चालै, मेरी ना चालती। और जब उसने नू बेरा लाग गया ना कि मैं ताक झांक कर रहे हैं, नोक झोंक कर रहे हैं उसके ब्याह ने लेकर ने, तो तन्ने बेरा है, तो माँ, एक लाठी ठावैगा, एक धरेगा। बेरा मन्ने उनका व्यवहार किसा है। और एक बात खुद सोच के देखो, आज इसका ब्याह हुआ है, काल ने इसके बहू भी आवैगी, इसके बालक भी होवेंगे, हैं? और बालक होवेंगे तो हिस्सा भी होवेगा। नू देख ले, इस हिस्से में तै किस किस के हिस्से करोगे तम? तू कड़े तै कड़े सोचण लाग रही है, तू तो हिस्से पे पहुंच ली। तन्ने नू बेरा ना, बहू किसी टोह रखी है मन्ने, अनपढ़ गवार है, उसने ना बेरा क्याहें का भी कति गूंठा टेक, जिस बड़ मैं कहूँगी ना, उसे बड़ चालैगी वा। ठीक है, बहू अनपढ़ है, पर उस बहू के जो बालक होवेंगे, वे तो अनपढ़ ना रहें, वे तो पढ़े लिखेंगे। जब उनने हिस्सा करवा दिया तो इस घर के दो टूक होवेंगे, फिर के करेगी? जिम्मेदारी तो निभाणी पड़ेगी। तेरा बाप यो छला ना छोड़कर तो मर गया मेरी छाती पे। इब आगे के होगा, मन्ने बेरा है, मन्ने बेरा है, मन्ने क्यूकर खर्चा लाणा है, क्यूकर के करणा है। बढ़िया है, करो, बजाओ डमडमे। उन्हें तो दिखता कोनी, वो तो भाई के प्यार में है ना, इसा आंधा हो रहा है, आंख्यां पे पट्टी बंध रही है। तो मैं के कर सकूं हूँ? संदीप आगे चुप रह, कोई जिक्र मत करिए। आड़ै टेंट गाड़ो थम, हैं? दोनों की दोनों बातां ने फोड़न लाग रे। घर का काम कोनी संभाला जाके घर पे? फिर एक बार देखण आए थे, तू ना दिख्या था बेटा। देखण ना मैं घणा सूं आड़ै। वो पाणी मांग्या था इनने। पाणी मांग्या था, मैं जाणू सूं। जै किते कमी रहगी इस ब्याह में, बता दी है माँ, और तू भी सुन ले, कान खोल के, हाड्डां नै खंडा दूंगा, जो छोरा के ब्याह में कमी रहगी है तो। क्यां ती कमी रहोगी? तू आगे ले रहा सब तै, हम तो बल्कि नू देखां थे कोई कमी तो ना रहगी। अर यो देखणा इब भी तेरे नू जलन हो रही है, कदे किमे ना किमे फाक तोड़ती हो। मन्नै बेरा सै, फाके तोड़न आई होगी अड़ै, और करण के आई है? अर घणी या। तू भी हाँ, बस मन्नै कहियो, किमे भी बात हो जागी, या करवाओगी काम इसका, या करवाओगी नाश सब क्यां का। नाश तो है तू, उस छोरे नै देख देख जो बलै है ना तू, मैं सारी जाणू तन्नै। अकन हो ले, घर नै लुगाई पताई आ री, उननै संभालो, इन टेंट आळां नै मैं आप संभाल ल्यूंगा, मर्द माणसां का काम हो अड़ै। हाँ, तो फेर इनकी चाय पाणी भी आपे कर ले, मन्नै क्यों बुलाओ था? भाई लगा रखे, मैं जाणू किसी चाय पाणी करे, तू किसे नै पाणी का गिलास पकड़ा देगी ना, उसमें भला है। पकड़ाओगी या चाय पाणी, चल अकन हो ले। तू चल। तो चालू आएंगी। सारा सब किमे हो गया बंदोबस्त। हो रह्या सै, सुनील तै कही थी, दो गाड़ी और आणी भी। फिर ये भी टेंट कोनी लग गया, उसका कुन्हानी लगेगा। फिर इतना छो क्यों उठा रहा है तू? आराम तै काम करे, एक आधा उल्टा सीधा हो जाएगा फिर। एक आधा रिश्तेदार आ रहे, उन्हें रोटी पाणी भी खुआवां, एक आधा पर्दा लगा देंगे, थोड़े लगा के बेंच रोटी खुआ देंगे। सारे काम ठीक हो जाए, पर नू छो में मन्नै ना आवे, फिर कोई मैं बिगड़ जाए, फिर छो में हो जाएगा तू। छो कोन ठांदा माँ, मैं नू चाहूँ हूँ, मेरे भाई का ब्याह इसा हो, गाम में रुक्का पाटे, किसे नै आपकी छोरी का ब्याह नहीं करया हो, इसा तो मैं प्रोग्राम करूंगा। मेरा छोटा भाई सै, सब किमे मेरी खातर वो। ठीक सै, हमनै सब नै बेरा, सारे गाम नै बेरा है, तू अपने छोटे भाई का ब्याह किसा करेगा। ठीक सै, मैं लुगाई पताइयां नै संभालूं, तू आड़ै संभाल ले। संभालूं के, फौजी धोरै फोन करणा पड़ेगा। चाल तू साइड देणी संभाल ले लुगाइयां नै। हेलो, अरे के होई यार फौजी, साइड देणी भेज दे अर नौ वेटर पहुंचाणे हैं। हाँ ठीक सै, चाला कर दिया है फौजी नै भी। आज पाणी भी ना आया, पौधे नुए भूखे तिसाए, गर्मी आग पड़ै सै कती। वैद जी। हाँ, राम राम भाभी। राम राम, ठीक सो? हाँ, ठीक सूं। आज कित गए वो वर्कर वर्कर जो काम आप लाग रहे हो आज तो? रोटी राटी खाण जा रहे हैं, दोपहरी होगी ना, 1 बज लिया, चले गए, 2 बजे ही आ जाएंगे आज। आपका क्यूकर आणा होया अड़ै? बस कोई काम आई थी, जो काम आप कर सको हो, और तो कोई कर नहीं सकता। ये सब नै बेरा है, आप कहते कौन ते वैद सो, और सारे हर तरह की जड़ी बूटी आप धोरै सै। बस, परमात्मा का आशीर्वाद सै मैं तो इंसानियत की सेवा करूँ सूं। अर भाभी, जो वो मन्नै रास्ता दिखावै सै, मैं तो उसका अनुसरण करूँ सूं। वो तो मैं जाणू हूँ, जब तो उम्मीद लेकर आप धोरै आई हूँ। हाँ, तो फिर इसमें संकोच के करणा है? मन्नै बताओ के बात सै, जब मेरे हाथ में बात होगी, अर तो मैं कती भी ना नाटूं, करके दूंगा काम, बोलो। आपके हाथ में बात है, जब आप धोरै आई हूँ। मन्नै कोई इसी दवाई दो जिसतै किसे की कोख बंध जा, उसकै कदे भी बाळक ना हो। भाभी, किसी बात करण लाग रही सै? मन्नै आज तै हमेशा धर्म का साथ दिया है, न्याय संगत बात करी सै, मन्नै किसे का बुरा नहीं करया। लोग बाग मेरे तै कोख खुलवावण के रास्ते ढूंढण आवै सै, अर तू मन्नै किसे की कोख बींधण का रास्ता बूझै सै। के चाल रहा है तेरे दिमाग में? के सोच रही है मेरे बारे में? किसा हूँ मैं? आपके बारे में कुछ ना सोच रही मैं, पर जिसने कुछ कर रख्या ना, उसके बारे में बहुत कुछ सोच रही हूँ। देख भाभी, तेरी किसे ही गेल्या किसी बोलचाल हो, चाहे बैर दुश्मनाई हो, उसके बीच में तू मन्नै क्यां तै घसीटण लाग रही सै? आज तै मेरा बुराई तै कोई भी वास्ता नहीं रहा सै, अर ना मैं अपने इन हाथां तै कोई बुरा कर्म करूं। तो वैद जी, आपनै भी नू बेरा है के गाम में कहते कुहानते माणसां में म्हारी गिणती होवै है, अर म्हारा काम ना करके तो दुश्मनी मोल ले लेगा म्हारे तै। अच्छा, तू आड़ै मन्नै अपणे साहूकारी का घमंड दिखावै है। भाभी, थारे तै तो बहुत घणे बड़े बड़े साहूकार मेरे धोरै आवैं सैं, सिर्फ एक राख की चूंटी खातर, जो कि मैं नाम श्याम दिया करूं। जब तो आपकी मदद लेण आई हूँ। अर बैद जी, सारी दुनिया मुंह उठा के आ जा है अर नाम श्याम में आप धोरै राख की चूंटी ले जा है, पर मैं पहली लुगाई इसी होंगी जो आपकी इस काम की कीमत दूंगी। एक बार मुंह तो खोल लो। मैं लोभ, लालच, मोह, माया, इन चारों चीजां तै बहुत घणा दूर हूँ। अर के कीमत लाओगी तू मेरी ईमानदारी की? बता, हैं? कीमत तो देखोगे ना, तो आपके होश उड़ जाएंगे। के सोच रही मेरे? लो। के है यो? कागज के टुकड़े हैं, कुत्ते भी कोन्या खाते इन्हें। अर मन्नै इनते के प्रेम, कुछ ना है। ले जा अपने पैसा बैद जी, इन्हें कुत्ते ना खाते, लेकिन माणस कट कट मरे हैं इन पे। और जितनी भी इच्छा आपकी होंगी ना, ये सारी पूरी होंगी। ठीक है, ये 20,000 है, ये आप रखो और मेरा काम कर दो। और जितना मुंह खोलोगे ना, उतनी कीमत आप ती दूंगी मैं। मैं बिकाऊ नहीं हूँ। एक बार कहूँ, अक 100 बार कहूँ, अक लाख बार कहूँ, जितनी बार कहेगी ना, यो जवाब मिलेगा, मैं बिकाऊ नहीं हूँ। 30,000, 40,000, 50,000। आगे, आगे गिनती बहुत है। पर ये तो 20 है। हाँ, तो मेरा काम कर, मन्ने वा राख की चूटी दे दे और कीमत ले ले। तो भाभी एक काम कर, तू आज शाम नै 5 बजे आ जा, इतने में बाजार में जाके थोड़ा सामान लेना है, उससे मैं दवाई तैयार कर दूंगा। और आवे जब बाकी की पेमेंट लेती आइए। ठीक है, एक हाथ राख की चूटी और दूसरे हाथ पैसे। ठीक है। हलवाई ने के के सामान लिखवा दिया, बेरा नहीं पता। क्यां का हिसाब किताब करण लाग रहे हो? हिसाब किताब के, हलवाई के सै, हलवाई की लिस्ट थी ना। हाँ। सामान मंगवाया सै। अच्छा। हाँ, रुपये पहुँचाने थे बस। फिर रुपये तो थमने को थे, पुचाए ना के इब ती? अरे ना पुचाए थे, के हो गया? तू क्यों अटकण लाग रही है? किमे बात सै बता जल्दी, टाइम ना है इतना। अरे काम का लाग जा। मैं तो काम का लाग रही हूँ। इतने रुपये कित आए? इतने के आवें थे, प्लाट दिया सै वो। कौन सा? अरे वो जो इसमें कूड़ा गेरा करती दुनिया, वो दे दिया मैंने प्लाट। क्या खातर? क्या खातर? क्या खातर के होती? कपिल का ब्याह ना है के? खर्चा ना लगेगा? मैंने बेच दिया, कोई काम का तो था ही कोनी वो। कदे तो उसमें लोग कूड़ा गेरा करते, और कदे उसमें बारिश आंदी तो पानी भर जाया करता। कोई काम का नहीं, उस चीज ने दे दे। और मैं कमाण लाग रहा, घणे प्लाट खरीद दूंगा। या चीज तो मैंने पहली बार देखी है, अक ब्याह में जमीन बेच कर ने रुपया लगाया जावे है। काम का तो यो घर भी कोनी, फिर इसने भी बेच दे। काम के तो म्हारे घर ना दो ए कोनी, एक तो तू और एक वो प्लाट। प्लाट तो दिया बेच, तन्ने और कोई घर तै काढूंगा। घर काम का कोनी और तेरी खातर शीश महल बनवा दी बड़े। घर काम का कोनी और बेच। तो छोरे का ब्याह होगा, छोरी का ब्याह कोनी, एक बेच देना होगा उस पे। संदीप का भाई का ब्याह है और धूमधाम तै करूंगा, ठीक है? जितना रुपया लगेगा उतना लगाऊंगा। तेरे बाप के घर तै ल्याऊं रुपया? मेरे बाप के घर तै क्यों ल्याओगा रुपया? तू खुद कमाण लाग रहा। फिर तेरे के दिक्कत सै? जब मैं कमाने लाग रहा हूँ तो मैं लगा भी दूंगा। मेरे भाई का ब्याह है और बता दी ना, कपिल का ब्याह इतना धूमधाम तै करूंगा कि समझ में नहीं आओगी गांव के कि छोरा का ब्याह करया है न्यू बढ़िया आला। तो शान कोनी करता भाई का ब्याह करया है तो, ठीक है। और गांव तै न्यारा ब्याह तू अकेला कोनी करता, और भी ब्याह हुए हैं ना। जो छोरी का ब्याह दहेज देना है, उस तो इस मारे रुपया लगाण लाग रहा तू। होगी तेरी चै चै, थोड़ी घणी और रह रही हो ना, कर ले, क्योंकि काम का हाथ तो तेरे पर लगाया कोन जा। ब्याह के घर में काम घणा हो ना। हाँ। जिबे तेरी जुबान चली ना, तना चला लिए। मैंने कही थी ना, जै किते काम में कसर रहगी, हाड्डां ने खंडाऊंगा तेरा, और किमे नहीं है। वैसे आवे यो काम करना है, और तो किमे आवे कोनी। अगर फालतू बोलती दिखगी ना, बस ठा दिया हाथ है। तेरा यह कसर रह रही है, हाथ कोनी उठा, कई दिन हो गए तेरे, हाड मसाला मांगे है। मान जा, मैं ठीक कहूँ सूं। तो मैं क्यों जुलूस कढवा मेरा रिश्तेदारां के? तेरा ही न्यारा जुलूस लिकड़े है के? मैं भी कहूँ हूँ, आराम तै रह ले, अपनी हद में रह के नहीं, यो ब्याह कर ले, अगर ब्याह करण लाग रहा है तो ई घर के ना देख ले। और ऊ भी तेरा सगा भाई कोनी, सौतेला है। सौतेला, सौतेला कही क्यूकर तने? मेरा सगा तै भी ऊपर है। के करण लाग रहा, पागल है तू? हैं? क्या ठाण लाग रहा है इसके ऊपर? हाथ नहीं, इसकी घेटी तार दूंगा। कपिल ना सौतेला क्यूकर कहे या? पागल हो रही है तू, हैं? तन्ने बेरा ना, वो कितना प्यारा है, मेरा भी जान तै प्यारा सै, इसका तो होएगा। तन्ने शर्म ना आई, इतनी बड़ी बात कर दी तन्ने, जितनी शर्म मार मारूं तेरे खींच कर ना। ये तेरे हाथे तो कोनी चालदे, सासू बन जा सासू, इसकी सहेली ना बने। जिब्बे सर पे बैठी है। आज तो जबान काट दी है, जै आज पीछे तेरी जबान लिकड़ गई ना, तो काट कर ना बाहर फेंक दूंगी। समझा दिए ही ना। इतना तावड़ा तो गिरगिट भी रंग ना बदले जितना तू बदल रही है। 1 मिनट में अपने बेटे का ना होगी। और तेरे कैसे हो जाऊं, हैं? तन्ने बेरा मैं सब किमे करण लाग रही हूँ, पर तन्ने जबान काटनी जरूरी है क्या, वो भी इसके आगे? और तन्ने जबकि नू बेरा है, अक मरा जीव है उस पे, पर ना, तन्ने तो नागण की तरह फण फैला रखा सारी जगह। और तन्ने तो बात करनी है करनी। क्यों कपिल ने बीच में लेकर आया करे तू? अरे सुख शांति तै ब्याह निपटान लग रहा, निपटान दे ना। पागल हो रही है के माँ? इसने वो प्लाट भी बेच दिया और थोड़े दिनां में इस घर ने भी लुटा देगा। के करण लाग रही है? नुए होण देगी के यो ब्याह? तेरे ती माइक में बुलवाऊं के? जब मैंने कह दी, खोपड़ी में दिमाग ले रही है कि ना ले रही है? मैं नू कहण लगूं, मैं सब किमे करण लाग रही हूँ आगे तक। तन्ने भांजी मारनी जरूरी लग रहा क्या हर काम में? मन्ने तो इसा किमे भी कोनी लागता माँ, मन्ने तो सीधी दिखण लाग रही है, तू हाथ पा धरे बैठी है। अगर कोई प्लान बना रखे हो तो बता दे, ठीक? तेरे तै बताणी जरूरी है के? जब मैं कह रही हूँ, सब तै सब किमे मन्नै कर राख्या है, तू अपणा काम कर ले अर संदीप तै शक मत होण दिए, समझ में आ गई? जा। अर आगे तै ना संदीप के आगे जबान ना काढदे किसे चीज के बारे में, कपिल के बारे में खास कर। मैं ना कहती किसे नै किमे। हाँ, तो हाथ जोड़ूं, कहिए भी ना माता। देख लिया भाई कपिल? देख लिया महाराज जी। बेरा पाट गया होगा इब। मेरे तो बहुत बड़ा धोखा लग गया यो। मेरे घर के न्यू करण लाग रहे थे। इब घर क्यां का काम है भाई तेरा? देख ले तन्नै किस ढाल के करणा है। बाकी अच्छा गेल्या अच्छा करणा चाहिए, बुरा गेल्या बुरा। करणा तो के है महाराज जी, भगवान ही सजा देगा उननै तो। भगवान के दे था, बता, कह तो उननै मैं संकट छोड़ दूं। ना ना महाराज जी, उननै बेशक मेरे गैल गलत करया हो, पर मेरा इसा स्वभाव कोनी कि मैं उन गैल गलत करूं। या ए बात है तो भाई फिर तू अपणी बहू का तो इलाज करवा, न्यू आगे बालक सुथरी ढाल हो जा, अर बाकी जो जिसा करेगा भगवान उस गेल्या उसा ए कर देगा। तू शाम नै आ जाइए, 6, 6:30 बजे इसी आरती होगी, बाकी जब बता दूंगा के करणा के नहीं। ठीक सै महाराज जी, किमे सामान लेणा तो बता दियो पूजा पाठ का। ना, सामान सुमान की कोई बात कोना, बाकी न्यू मंदिर में धोक मार दे रहा करो, सारे सुथरी ढाल काम हो जाएंगे। कोई ना महाराज, तो हमेशा ही आऊँ। ठीक है, तो जाओ, आरती का टाइम आ जाएगा। ठीक है महाराज। ठीक है भाई। कपिल, इतना उदास ना हो, कोई बात कोनी। कुदरत की देन सै ये तो। अर बेरा अपणा आगे के अड़ रहा है, के नहीं। होणी दो कदम आगे चाल्या करे कपिल। अर तू ए उदास होके बैठ जाएगा, तो बालकां का सहारा कौन बनेगा, हैं? बालकां का सहारा तो पाछै बनूंगा भाई, पहले परिवार मेरे गैल हो ना, तब सारे काम चाले। तो परिवार गैल कोनी ना, तो कोई फायदा कोनी। किसी बात करण लाग रहा कपिल, परिवार गैल कोनी, तेरा भाई गैल ही रहा, तू टेंशन क्यां की ले सै? एक भाई बढ़िया तो एक भाई ए भाई गैल है, और कोनी क्या कोई भी गैल है। और कोई भी कोनी गैल, के कहणा चाह रहा है तू? साफ स्पष्ट बता मन्नै बात, के मैं मंदिर में गया था अपणे गांव आला में। हाँ। और महाराज जी ने मेरे तो सारा दिखा दिया है, बालक क्यों नहीं होंदे म्हारे। महाराज जी ने के दिखा दिया? महाराज जी ने के बताई सै? बता तो दे मन्नै, मन्नै भी तो बेरा पाटै के हो रहा है इस घर में, के चाल रहा सै, बेरा ना के हो रहा सै। महाराज जी ने सारी बात दिखा दी जो इस घर में चाल रही है। सालू जिस दिन पहले दिन आई थी ना, उसे दिन भाभी ने और माँ ने एक दवाई दी थी ना तै, और अपणा गाम का वो नहीं है वैद बनवारी, उस पर लेके, जिस तै जिंदगी भर माँ ना बन पावै, वे दवाई दी थी इसतै। भाई, मैं तो न्यू सोचा है परिवार मेरे गैल है, मेरा हर सुख दुख में गैल है, पर ना, परिवार ने मेरे गैल खराब माटी कर राखी है। कित जाओ भाई संदीप? तू बैठ आराम तै, ये मेरा काम सै, मन्नै के करणा है, के नहीं। के करेगा ये भी? एक बात पूछूंगा, उसका सही सही जवाब दिए। आज कती भी झूठ नहीं चालेगी उस बात में। पूछो फिर, आराम तै भी कह सको या बात तो, एक बात पूछणी है। चल, आराम तै पूछूं। सालू इस घर में ब्याही आई, जिब थमने उस ताईं के खुआया था इसा, जो वा माँ नहीं बन सके? के खुआया था? हम इसा के खुआवांगे? देख ले, कदे मन्नै इस बात का बेरा पाट गया और तेरे मन में न्यू रही हो अक मन्नै इस बात का बेरा ना है, जल्दी बता, के खुआया था के नहीं? ना यो तेरा दिन आखिरी हो सकै है। बिना बात के है ना। जबान लड़ा लो बस, है ना? मैं घेटी बेच दूंगा। कपिल के बालक मेरी खातर सब किमे है, और तू वो काम करण लाग रही। थारा दिमाग चल रहा है के? हाँ। कुछ भी गलत हो, वो सब मैं करूँ हूँ। हाँ, तू करे है। और माँ, गेली माँ भी है इस षड्यंत्र में, पर मन्नै भरोसा ना था, माँ भी है। पर तू तेरी बता पहली। हमने इसा उसकी गेला किमे भी ना कर रखा, ठीक है? ये बिना बात के इल्जाम लगाना बंद कर दो। कोनी बतावै तू, हैं? कोनी बतावै? जल्दी बता। जब कितनी बार कहूँ, हमने इसा किमे ना करया उसकी गेला। इसा करया है, जिब्बे तो कह होगी। अरे किन तकलीफां तै गुजरे हुआ तन्नै बेरा है के? यार तू खुद माँ नहीं बन सकी, तन्नै नू देख, वा तो माँ बन सके है। अरे उसने तो बनन दे यार माँ। तो इसमें मेरी कमी है के वा माँ ना बनती? तेरी कमी है। तन्नै इसा किमे कर राख्या है जो वा माँ नहीं बन सकती? मन्नै बता दे साचली बात। बहुत हो लिया है, ठीक है, सुणन लाग रही हूँ तो इसका मतलब यो कोनी कि मैं कुछ भी करूंगी। एक बार कवा लो, 100 बार कवा लो, 1000 बार कवा लो, हमने उसकी गेला कुछ ना कर रखा। अगर उसके बालक ना होते ना तो उसके नसीब है। आगी, जुबान पर हल्की हल्की सच्चाई आण लाग रही है। हमने, मैं तेरी पूछूं हूँ, हम तो इसमें है कोनी। सच्चाई? कौन सी सच्चाई? थारा चाल लिया दिमाग है, ठीक है? इब खुद अपने आप तै नू कही थी, अक सासू बहू दोनों जने इस प्लान में शामिल हो। अरे इब मन्ने नू कह दी अक हमने उसकी गेला कुछ ना कर रखा, तो सच्चाई स्यामी आण लागी। मैं नू कहूँ आदमी उनके चक्करां में ना अपना घर मत ना उजाड़े, ठीक है? ये बिना फालतू के इल्जाम है जो तू मेरे पे लगाण लाग रहा है। इसका मतलब तू सच्चाई बतावे कोनी, है ना? के बात, जबरदस्ती हाँ भर लूं? हाँ ना भरेगी ना, तो मेरे पे और रास्ते हैं। और 2 घंटे हैं सिर्फ, सिर्फ 2 घंटे हैं थारे पे। किमे करया जा, किमे जुगत लगाई जा, लगा लियो। मैं 2 घंटे में वापिस आऊंगा। और जै इस रंजिश में तू पागी, तो तन्ने पहले जी तै मारूंगा, औरां नै पाछे देखूंगा, समझ जाइए। के चल रहा है? के करूं? 2 घंटे। भाई रोई रांडा ना खोपरा खा लिया। अरे ठाण ठाण में भी ना सकती, पटोड़ा और खंडा दिया। आज इन्हें थेऊंगी, इसे की रांद काटणी है। फिर देखूंगी सुसरी रांड कौन सी ठाकर ने लेकर जाएगी और कौन से मेरे पटोड़े ना पाड़ेगी। देखूंगी ना रंडियो, थारा भी नी काल बांध दिया ना तो मेरा नाम भी पुष्पा नहीं। हे माँ, हे माँ। ए, के है? तू तो इन गोसां में लागी रही है। के बड़ा खतरा है? निकल लिया, इन गोसां सुधा फूकेगा दोनों ने तेरा छोरा। फूकेगा? हे भगवान। की बात कर रही है तू? कौन फूकेगा? अरे कौन फूकणिया पैदा हो गया मन्ने? मैं सारी दुनिया में आग ला दूं और तू मेरी बात कर रही है कि मन्ने फूकणिया पैदा हो गया? कौन है, नाम बता। अरे औलाद है जो तन्ने जाम रखी है, उसकी बात कर रही हूँ मैं, संदीप की। 2 घंटा का टाइम दे के गया, 2 घंटा का। क्या का टाइम दे दिया तेरे ती? नू कहवै था, के तो साची साची बता दियो कि तमने उसकी गेला के कर रखा है। अब वा नू उसकी आस मुकण लाग रही है और इतने तो मेरी देही तोड़ के मार, इतने मार दिए मेरे में। ए, मन्ने तो डर लगता है। तूने के मैं बताया तो नहीं उसती कि मैं कहीं पागल हो रही है कि मैं के बताऊं थी? कुछ ना बेरा, मार पड़े पाछे तू के बेरा के के बैठते। तेरा भी ना मारा है, मेरी मेरी मत ना सोचे, गेल तू भी डूबेगी। मेरा नाम आ गया। नू बोला, नू बोला, अक है ना, मन्ने सारा बेरा लाग लिया है। तम दोनों सासू बहू एका कर रही हो और थारा हाथ है इसमें। थम मन्ने नू बता दे, तमने उस तै खवाया के था? इब नू बता दे, के जवाब सै इस बात का, के जवाब देवेगी? 2 घंटे तक तीनों रेल की ढाला जान लाग रहे हैं। ना, ना, बनवारी का तो मतलब ना बनता। वो किसे आगे सांस पाड़ दे, और जब उसने सांस पाड़या ना, तो वो तो पहला खुद फंसेगा। क्यों? दुनिया के जो इतने रुपये खा रहा है। मन्ने ना बेरा, आसमान ने बताई है कि धरती ने बताई है, पर उसने बेरा लाग गया। और मेरा तो ना कती नू जाडा चढ़ रहा है। 2 घंटे तो इब लिकड़ जाएंगे माँ, काट के दाबेगा दोनों ने। हरामजादी, शुभ शुभ बोल, नू देख ले के बोलण लग रहा। मनहूस किते की, जो बोलेगी ना उल्टा बोलेगी। तन्ने नू बेरा ना, वो संदीप है तो मैं पुष्पा हूँ। दो तस्वीर बाह दूंगी, जब वो पिघल जाएगा। माँ हूँ मैं उसकी, तन्ने ना बेरा हो तो। मन्ने ना बेरा, तू माँ है, इब बेरा लग गया है, तू उसकी माँ है। पर सही बताऊं ना, उसकी आंख्यां में खून उतर रहा है, साफ साफ दिखा है, दोनों ने मारेगा जीते जी। बस कर तू कलमोई, बस कर, ये रोना धोना बंद कर दे। वो क्या करें, 24 घंटे में एक बार सरस्वती ना जबान पर बैठा करे, और तेरी जबान पर ना देख ले, मन्ने काल नजर आ रहा है। चुपचाप नू कर, यो गोबर थवा, चल, बटोड़े ने थवा दे, सारी रंडी हरामजादी, ये गोसां ने ठा लेगी। तू करया क्या कर, मेरे नू समझ में ना आती, हैं? ये पत्तल पाड़ती हांडे जाती दुनिया की। पत्तल कौन सी पाड़ूं थी, अपनी ये बात बताऊं थी मैं तो। अपनी बताओ थी तू। 2 घंटा में चाहे मेरे पे गोसे थपवा ले, चाहे बटोड़ा थपवा ले, एक का काम होगा, बाद में तो मरना है ना गोसा में दब के ना। हाँ, मर जाइए, उल्टी और बोल ले तू। पहला ही फूक ले, ई गोबर में पानी गेर ले। नू क्या देखा है? तन्ने तो मरना सोच रखा है, गैल मन्ने और मरवाओगी तू कुलछणी। राम राम चाचा। राम राम, राम राम। संदीप है? हाँ, ठीक हो? मैं ठीक सूं बेटा, तू ठीक सै? हाँ, बहुत बढ़िया। आपकी दया तै मौज मंगल हो रही है घर में। अरे तो न्यू मौज रहा करे बेटा, म्हारा आशीर्वाद रहेगा इतने। वो एक बात पूछनी थी थारे तै। हाँ बेटा। मेरी माँ अर मेरी बहू अड़ै तै कोई दवाई बनवा के लेगी थी? ना, वो तो आड़ै ए कोन्या सै, के रख महीन्यां में बेटा तेरा ही चक्कर लाग गया थारे घर तै आड़ै। बात तो किमे घणी पुराणी सै, कई महीने हो लिए, देख ल्यो, जै थोड़ी घणी याद आ जा तो। ना बेटा, इसी कोई बात ना है, अर तू तो जाणे है, झूठ की गेल्या तो मेरा दूर दूर तै भी वास्ता कोन्या। देख चाचा, तेरे आगै हाथ जोड़ूं हूँ, सच्चाई बता दे, मेरा घर खराब हो रहा है अर उसमें तेरा हाथ सै, मन्नै बेरा है, पर तेरी सच्चाई मन्नै चाहिए, तेरे मुंह तै सुणना है कि वा के बात हो रही है, के नहीं। मैं इसा माणस नहीं सूं, मेरी सारा गाम गवाही दे है। अर तू क्यों हाथ जोड़े है बेटा? मेरे ऊपर शक ना करे, किसे ने बहका दिया होगा, यो किसे और का किमे पाओगा करया धरया। मन्नै बता कौण है, किस पे तन्नै शक सै? ले, मैं करूंगा इलाज बंद उसका। शक तो जिस पे है, उसके धोरै तो मैं आ रहा हूँ। अर बात या है, जै किमे पैसे की जरूरत हो तो बता दे, टेंशन ना मानिए। मैं भाई मुंह बोलेगा। पैसा में आज तै मन्नै कोई भी काम इसा करया ही नहीं सै, मन्नै पैसा का तोड़ा सै? हाँ बेटा, तू इसी बात करण लाग रहा, तू के मन्नै जाणता कोन्या? कै सालां तै मैं आड़ै गाम में रहूं सूं, मन्नै कुछ नहीं करया, ना मेरे धोरै कोई नहीं आया मेरे धोरै थारे घर। देख ले काका, मालामाल कर दूंगा, मुंह तै काढेगा उतने रुपये मिल जाएंगे। ना मन्नै बतांदा हो तो। हराम की दौलत पैसे का मन्नै कुछ नहीं करना, मैं तो जो भगवान दे है मन्नै दाणा चुगा, मैं तो उसमें खुश हूँ बेटा। कोई नहीं काका। हाँ, मेरे घर ने कोई नहीं आया, कई दिन हो गए। हाँ, तेरी माँ आई थी 1.5 साल पहले। आई थी ना? हाँ, आई थी। के करवा के गई थी? उसने मेरे तै दवाई ली थी, अर वा दवाई दी थी मन्नै कोख बांधण की। कोख बांधण की? हाँ। इस गाम में रह के तू ये काम भी करण लग गया के? मेरी माँ तै बेरा ना कितने आख दे राखी होगी तन्नै। या मैं भी करण लग गया, हैं? एक वैद अर डॉक्टर भगवान का रूप हो है, पर तू शैतान का रूप सै। मन्नै आज बेरा पाट्या, मैं तन्नै इतना अच्छा आदमी मान्या करदा। म्हारै गाम में वैद इतना जरूरी हो सै। मखा वैद जो काम कर दे वो डॉक्टर पे भी कोनी हो, पर तन्नै इसा काम कर दिया कि डॉक्टर का भी समझ में नहीं आवे। म्हारै तो आवे के थी, पर भगवान के घर देर है, अंधेर कोनी। इस बात ने भूल गया था तै। तेरी इस बात ने भूल गया था। बेटा, तेरी माँ आई थी, तेरी माँ ने मेरे तै न्यू कही है कि मन्नै दवाई दे दे इसी जिस तै कोख बींदणी हो। मैं पहला नाट्या, फेर उन्नै मेरे तै पैसे खुआ दिए, मैं लालच में आ गया अर मन्नै इसी बींद दी, उसका कोई इलाज कोनी, लाइलाज होगी वा। लाइलाज तो मैं तन्नै करूँगा इब। इस कोठड़ी ने छोड़ और उस काल कोठड़ी में चाल इब। तेरी वा खराब माटी करूंगा, गाम देखण ना तरस जागा, ओनली तन्नै अंधेरा ही दिखेगा इब। मतलब? जिस तरह उस छोरी की जिंदगी में तन्नै अंधेरा कर दिया ना, अरे वे बालक, लुगाई का सबसे बड़ा सुख हो माँ बनन का, वो हक छीन रखा तन्नै। इब तू देख तेरा के असर करवाऊंगा मैं। मेरी उड़ै तै ही जानकारी है ना, तेरा समझ में नहीं आओगी मैं तेरे के लिए क्या कर सकूं हूँ। के करेगा? कड़े ले जा बेटा, मन्नै किते मत ले जा। तन्नै? मैं अड़े ठीक सूं। इबे तो तन्नै मेरे धोल खाए हैं, इबे पुलिस आळा के पटे भी खाओगा। अरे मैं पुलिस में मत ना दे बेटा, मेरी बेइज्जती हो जाएगी। बेइज्जती? अरे पुलिस में मत दे। इबे तो तेरा काला मुंह करके गाम में कभी हंडाऊंगा, तेरी खराब माटी रह रही इबे। चल। गलती हो गई। अरे बेटा, गलती, गलती। शालू, न्यू ना बैठी रह, किमे ओढ़ ले। तन्नै बेरा है जापे की देही अर खराब होगी ना, फिर कितने बलमा होगी या। हाँ, देही, घर, किस्मत, सबे खराब हो रहा है। अरे इसमें म्हारा के दोष है, ना तेरा दोष, ना मेरा दोष है, ना हम किसी ने डॉक्टर ने दोष दे सकते। हाँ माँ, तन्नै कदे न्यू लाग्या है, मन्नै तेरा कोई बुरा करया हो, कदे कहना ना मान्या हो, या इतने दिन में कदे बहू वाले फर्ज ना निभाए हो, थारी हारी बीमारी में थारी सेवा ना करी हो, जब जब तम रोई हो, थारे धोरै आके बेटी की ढाळ दुख ना पूछे हो, फिर मेरे में न्यू क्यों बनी माँ? किसी बहकी बहकी बात करण लाग रही है शालू तू। मन्नै कदे कही है अक तन्नै मेरे ती बेटी का फर्ज निभाया है या बहू का फर्ज निभाया है? कोई भी दोष तेरे में काढ़्या हो तो तू बता मन्नै। इसी जिंदगी में बहुत कुछ देख्या माँ, पर कई बार इसा होया करे, म्हारे हर बार म्हारी दुश्मन होया करे, म्हारे हर बार म्हारा बुरा चाहणी होया करे, अर हम उन्नै पिछाण ना पाया करां। अरे माँ, किसा महसूस होवे जब आदमी ने खुद के घर ते ही खतरा हो जाए, क्यूकर रहेगा वो उस घर में? तो मेरे तो समझ में ना आ रही, तेरी सारी बात मेरे तो सिर ते ऊपर जा है। देख। तेरा मन ना करता माँ, अक ये मेरी औलाद बच जाती, अपणा आंगण में किलकारी गूंजती, हंसती, खेलती, तेरे गोदी चढ़ती, दादी दादी करती तने। तने कदे ना सोची कि इसा क्यों होण लाग रहा है? एक माँ का सपना होवै है, वो दादी का रूप भी बणे, पर तू, मेरे तो समझ में ना आ रही, तू आज ये बातां ने क्यों पकड़ के बैठी है? अपणे कर्मां में ना था बाळक, रला होए तो अपणी गोदी में खेले, अपणे आंगण में किलकारी मारे। ये भगवान ने ना चीज थी पसंद देणी तो उन्ने ले ली। सही कहा माँ, सारी गलती भगवान की हो। इंसान कुछ ना करता, उसने अपणी गलती कदे ना दीखती। तेरे ते किसे ने किमे कही है के? हैं? अड़ोस पड़ोस में जे किसे ने कही ना, तू मेरे ते बता, मैं बस दूसरे की टांगां ने तोड़ आऊंगी। मैं कुण के कहता माँ, किसे ने कुछ ना कही, बस भीतरला ने किमे दुख पा रहा है, भर रहा है, जमा इसा लागे है, जण बिलख बिलख कर रो ल्यूं। देख, जे तेरा रोण ने जी कर रहा है, तो मैं नू ना कहूँ तू मत रो, पर तू इब हालत देख, तू किस में है, तू जापे में है, अजै रो रो के ना आँखां ने फोड़ लेगी। आँख ना जापे की कमजोर होया करे। अरे कितनी देर होगी तने बैठे ने, बात करण लाग रही है, लोट जा, कड़ में दर्द हो जाएगा तेरे में। ना माँ, इब ना होवै दर्द, बतेरा हो लिया, इब तो खुद ने संभालना सीखूं। यही बात मैं तेरे मुंह ते सुनना चाहूँ थी, खुद ने संभाल लेगी तो अच्छा रहेगा। संदीप जी बोले था। ठीक है, जाऊँ, तू आराम कर ले, हैं? और रो मन्ना, मन्ने भी बुरा लाग गया है। तू नू देख, मेरे दिल पे भी के बीत रही है। मेरे भी सपने थे कि इस आंगण में ना मैं पोते ने लेके बैठूं, खिलाऊं, बाहर ले जाऊं। जब मैं दूसरा ने देखूं ना, तो मेरा जी भी कांपे है। तू देख, नू मन्ना बैठे, लोट जा, तू आराम कर ले। हाँ, बस मैं ठीक। हाँ, आऊँ। इतना दोगलापंती कोई क्यूकर कर सके है? इन्हें तो अपणा करे पे जमा भी पछतावा कोन्या। कड्डे रह गई माँ? संदीप, के पंचायत सी जोड़ रहा, के बात हुई, के? माँ, एक बात बताऊं के, मन्ने किमे इसा लागे है, जणै अपणा कपिल आली बहू का किसे ने किमे करवा राख्या हो, वो कोनी कोख सी बंधवा दे हैं, किसे ने इसा तो नहीं करवा राख्या है? पागल है के तू? अब मैं सालू धोरै थी, वा भी इसी बेकी बेकी बात करण लग रही, तू भी। के थारी के बात हो रही है? अरे कौन कोख बंधवाता आजकल, किसने टाइम है किसे ती? अच्छा माँ, देख ले थोड़ी घणी के बेरा याद आ जा, कोई लुगाई के गेल इतनी दुश्मनी हो या कुछ और बात हो। देख, मेरा तो स्वभाव इतना अच्छा है, मेरे तै कौन बैर कसी रखता? अरे अच्छा। सारा गाम जाणे मन्ने ते, तन्ने बेरा है। तन्ने ना बेरा हो एक बात का, तो मैं बता दूँ हूँ, मैं बनवारी धोरै जा आया। हाँ, हाँ, तो बनवारी धोरै जाया तो फिर मैं के करूँ? के दवाई लेण गया था? सालू ने मंगवाई थी किमे? सालू ने तो कोनी मंगाई, पर सालू खातर उड़ै तै दवाई पहले आ ली, पर थारा मुंह खुल जा तो सही रहे, फिर ना तो मुश्किल होगी। मुंह खुल, क्यां ती खुल? किसने किमे करे? तू किसे की बहकाई हुई बात छोड़ कर। पागल है तू, उसके क्यां ती मारण लाग रहा है? माँ, मन्ने भरोसा कोनी था कि तू भी इस कदर गिर जागी। अरे मानू हूँ, तेरी कोख तै उसने जन्म ना ले रखा, पर तेरे बेटे तै भी फालतू मानना चाहिए था तन्ने वो। फिर कड़े कसर छोड़ दी मैंने? कसर, कसर भी छोड़ दी तन्ने। कसर तो तन्ने इसी करी। माँ, तेरे तै माँ कहंदे भी मन्ने शर्म आवै है। मैं जा आया बनवारी धोरै, और उसने तो मैं भीतर करवाया, पर दो धोलां में उसने इसा नाम ले दिया कि तेरी माँ आई थी 1.5 साल पहली, वा करवा के गई थी काम, और वा दवाई लेके गई थी अड़ै तै सालू खातर। तेरी तबीयत तो ठीक है? अरे मैंने जड़े ती सुनी है ना, तू बाहर की बातां पे तो विश्वास ना करया कर, पर आज किसी ने किम्मे भी कह दी और तू अपनी माँ पे इल्जाम लगाण लग रहा है। आज तो मन्ने अपने आप पर शर्म आवे। सही कह माँ, सही शर्म आवे तन्ने, अर शर्म तन्ने नहीं मन्ने आवे कि मैं तेरा बेटा हूँ अर तेरी कोख तै मन्ने जन्म ले राख्या है। अर जितनी जल्दी थम अपणा मुंह तै सच्चाई उगल दोगे तो ठीक रहोगे। तू जल्दी बता। हाँ, मैं बताण लग रही, तू उन बातां पे क्यों ना विश्वास करता? तू किसके मारण लग रहा है? विश्वास तो मन्ने बहुत घणा था, पर वो तोड़ दियो विश्वास। किमे ना करो। तू खड़ा खड़ा क्यों, अपना तेरा बड़ा भाई। जल्दी बता दे। रोकता क्यों ना? तू रोकता क्यों ना इसने? के कहूँ मैं, कहूँ के? सच्चाई सारी बातें। तू इतना ही उस तै ना पूछे, मेरे तै पूछ। अरे या बताओगी, इबे तो, अरे कसर, इबे कसर पूरी होगी ना। मैं क्यों मारण लाग रहा सारा? मना करे तो बताती क्यों कोनी? जी काटेगी मेरा कती। मन्ने या झूठ बोलना, मैं ऐसा काम कदे भी नहीं कर सकती। यो मेरा चहेता बेटा, मन्ने तेरे और इसमें तो कदे फर्क भी ना माना, फिर तू फिर तन्ने माँ यो क्यों करया? के मिल गया तन्ने यो करके? हैं? अरे वो भीतर तड़फण लाग रही, एक बार उस कानी जाके देख, उस कानी लखाया भी कोनी जांदा। और तू तो ये कर्म करण लाग रही, एक लुगाई होके, एक लुगाई की बैरन हो रही तू। साची बेटा, मन्ने ऐसा कुछ भी ना कर। इसा कुछ नहीं। माँ, लिकड़ जा इस घर तै, मन्ने कोई जरूरत कोनी माँ की लुगाई की। मेरी खातर थम दोनों मर गए आज तै। मन्ने मेरा बाप के तस्वीर पर माला चढ़ा रखी ना, उसे थारे दोनों के ऊपर माला चढ़ा दूंगा। मेरा नाम के मर रहे हो, चले जाओ। किसी बात करे बेटा, हम कित जावांगे? पर तू मेरी कोई गलती कोनी। माँ नै सारी चीजां बेरा, कुआ, जोहड़, ट्रेन, रेलगाड़ी, क्या है, कतला है जियो, मन्ने कोई मतलब कोनी। संदीप भाई, रुक जा, रुक संदीप भाई, मेरी बात सुन। संदीप। बाहर नो। संदीप, संदीप, संदीप। भाई? मानू, मैंने मेरा घर उजाड़न में कोई कसर कोनी छोड़ी, पर तू अपना घर क्यों उजाड़ा है फालतू में मेरे चक्कर में? भाई, तन्ने कोनी बेरा सच्चाई का। जिब बाबू तन्ने ना उस मंदिर में घल्याया था ना, जिब मेरे ती एक के वादा करया था कि बेटा मैं जद चल्या भी जाऊं ना, तो इसने दूसरा ना मानिए। इसकी खातर जो तू तेरा सगा भाई खातर करदा, उस तै भी फालतू करिए। मन्ने कोई कसर ना छोड़ी, पर मेरी माँ ने वो खराब माटी कर दी। बस पूछे ना, अर तू टेंशन ना ले, मन्ने सही करया है। काल ने बालकां को और किमे भी करवा सके थी ये डाकण है, डाकण है। और वो चुड़ैल भी, वो कहा करे खुद का घर तो छोड़े, या आपके घर में डाका डाल लिया इनने तो। भाई, जाके बालकां ने संभाल। हे बाबा, बहुत मुश्किलां तै गुजरी है म्हारी जिंदगी। मुश्किल तै आपकी कृपा तै एक आस उम्मीद फेर दिखी है। बस इतना टेक राख दिए अक इब कोई गड़बड़ ना हो, इब कोई बुरी खबर सुणने ना मिले। सदा तेरे दर पै आवांगे, सदा सारे कहण पुगावांगे। चिंता ना कर स्याणी, सब किमे ठीक होगा। जो बुरे लोग थे, वे तो चले गए अपनी जिंदगी पे। जमा सही कहो तम, मन तो बतेरा बड़ा है। हे भगवान, पर के करां, एक तरफ उन कानी देखूं ने, तो इसा मन करे है अक दोबारा ले आऊं उनने। इब देख, किसी गरीबी की जिंदगी जीवे, फेर डर जाऊं। न्यू कह्या करें, सीरत ना बदल्या करे माणस की। दोबारा आवे और फिर वो ही काम कर दिया फिर। कित्ते कोनी जाण की जरूरत, भगवान ने ना बढ़िया सजा दे दी उनके कर्मां की उन्हें। मैं तो फिर भी न्यू ही कहूँ, भगवान जड़ै भी हैं, राजी खुशी राखियो। हाँ, ठीक सै, आपां ने के करना। माँ। वे गिलास पड़े हुए, चुग ले एक बार। इन्हें गेर दे। के हो गया? अपना काम है जो कबाड़े का, वो तो कराएंगे। सांझ ने रोटी क्यूकर मिलेगी हमने? सारा काम ना करांगे तो। तन्ने एक बात का बेरा है? ना, के बात हो गई? ए, मैं जा रही थी ना उड़े, तो उड़े तो बोलती क्यों ना, के बात होगी? किसी ने कुछ कह दी के तेरे ती? किसी ने कोई ताना मारा है? माँ, शालू का छोरा हो रहा है और बड़ा ही प्रोग्राम कर रखा है, पर उड़े मेरे तो कोई मुंह ते भी ना बोल्या, एक बार भी नू ना कही कि आ जाओ, शामिल हो जा। मुंह फेर लिया माँ सारा ने मेरे ते। फिर मुंह तो फेरा है, मुंह तो शुक्र मना, कितनी पब्लिक होगी उड़े, उनके बीच में धक्के तो ना मारे, गाली गलौज तो ना दी उनने। ठीक हो गया तू। मुंह लुको कै नै भाज आई। के बोलण लाग रही माँ? धक्या की भी कसर रह रही है? हम म्हारे घर तै काढ दिए, दूसरयां के हम नौकरी करण लाग रहे, दूसरयां के टुकड़्यां पे पलण लाग रहे। पर सब कुछ होते होड़ भी आज अपणे धोरै कुछ भी कोनी रह रहा। फेर तन्नै बेरा ना, वो म्हारा घर था, पर हमनै घर कदे बणाया कोन्या। घर तो मंदिर होया करै, अर हमनै खंडर बणा दिया। हमनै उस घर में इतनी जिल्लत भर दी, इतनी नफरत भर दी, भाई भाई में, थारे बीर मर्द में, माँ बेटे के प्यार में सारी नफरत भरण आली मैं हूँ, मैं। अर तन्नै मेरा हर चीज में साथ दिया। तन्नै भी मैं कित समझाई कोना। आज अपणी करणी हम भुगतण लाग रहे हैं, किराए के एक छोटा सा कमरा ले रहे हैं। इतने बड़े घर में हमने अपनी जिंदगी काटी है, और आज यो किराए का कमरा, जिसका किराया भी हम नहीं दे सकते, जब हमने यो कबाड़ चुक के बेच दिया तो दो पैसे मिल जाएंगे और सांझ के टूक हो जाएंगे। ना तो है माँ। कुछ भी कोना अपणे धोरै। अगर मेरे में टाइम रहते बुद्धि आ जाती ना, अगर मैं सोच लेती ना कि मैं आपका साथ ना दूं, तो आज मैं इस हालात में ना होणी थी। अपणे आदमी की गेला अपणा घर बसा रही होती। पर न्यू कह्या करै ना, सासरे में जाए पीछे तो छोरी नै जुकर सिखाओगे वा नुए चालेगी। मेरे तै जो तमने सीख दी ना, मैं उस सीख के रास्ते पर चाल के ना इस खंडर में, इस किराए की जिंदगी पर पड़ी हूँ। ना बेरा कद आड़े तै भी धक्के लाग जांगे, ना बेरा कि आड़े तै लिकड़ने के बाद में म्हारे धोरै कोई ठिकाणा होगा कि ना होगा, नू भी ना बेरा के ये तो एक टाइम की रोटी नसीब होवेगी, वा भी ना होवे। हमने जो पाप कर रखे हैं ना, उसकी सजा या है। मैं माँ कोनी, माँ कोनी मैं। थोड़े से के चक्कर। माँ की हत्यारण हूँ मैं, एक माँ की हत्यारण हूँ मैं। अरे कोई तो सोचा करे, अब उसका छोरा बाप बनेगा, वा दादी बनेगी, मैं दादी बनती। और मन्ने इस धन दौलत के लालच में आके अपने पायां पे कुल्हाड़ी मार ली। आज मेरै तेरा सुसरा याद आवै है। अरे उसने हमेशा मेरे ती नेकी का पाठ पढ़ाया, अक यो छोरा मैं तेरी गोद में घाल के जाऊं और तू इस ते एक माँ का प्यार दिए, पर मन्ने, मन्ने एक शैतान का रूप, एक चंडाली का रूप धर लिया उसते कि यो मेरे घर में आ गया तो बंटवारा हो जाएगा, सब कुछ नाश हो जाएगा। मैं, हाय, बस भगवान, जो और भूंडी सजा हो ना, वा मन्ने दिए। कुछ और बीमारी वा मेरे ला दिए, पर मन्ने माफ कर दिए, मन्ने माफ कर दिए। बहुत कुछ पाण के चक्कर में जो अपने धोरे था, वो भी खो दिया हमने। कोई ना, ये तो वही बात है, कुछ भी ना कर सकते। कूण में छिप छिप के बालक ने देख सकां। देख सकां।